नमस्कार प्रणाम, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहा बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी एक और फ्रेश वीडियो, जिनकी वीडियो में हमनी के बात करे वाला बनी जाओ देश प्रेमी वहीं पे पवन सिंह जी के। तो वीडियो के देखत रही। वहीं सबसे पहले बात कर ले जाओ पवन सिंह जी के। आप सबके बता दी कि पवन सिंह जी के कल आप सबके बीच में 2021 के पहिल का गाना सुने के मिल जाई। जी हाँ, आप सबके बता दें कि जोन गाना के बोल बाटे लहंगा लस लस करता। जी आप सबके बता दी कि जो सॉन्ग बटे होली सॉन्ग होते और आप सबके कल यानी कि 12 फरवरी के सुबह 6 बजे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे ई गाना सुने के मिली होली के। वहीं उम्मीद कई जा रहा बा कि गाना एक रिकॉर्ड बनावे वाला बाटे, काहे कि 2021 के पहिलका गाना हटे पवन सिंह जी के होली के एक न एक रिकॉर्ड कायम पक्का करी। वहीं बात की जाओ अवधेश प्रेमी के। जी आप सबके बता दी कि हमें क्यों भोजपुरी के सुपरस्टार अवधेश प्रेमी यादव, अगर आप सबके पता हो कि जितना भी गाना रिलीज होला चंद घंटा में ही मिलियन व्यू क्रॉस कर जाला। वहीं आप सबके बता दी कि उनकर एगो सॉन्ग बटे अवधेश प्रेमी यादव के, जो सॉन्ग के बोल बा पियर की फराक वाली। जी आप सबके बता दी कि सॉन्ग के अभी तक यूट्यूब पे 95 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बाटे। जी आप सबके बता दी कि बहुत कम समय में ये जो वीडियो बाटे ए पे 95 मिलियन बाटे व्यू क्रॉस हो चुकल बा। और आप सब जाई अवधेश प्रेमी यादव की गाना ढेर से ढेर सुनी और जल्द ही एकरा के 100 मिलियन व्यू क्रॉस कर दी। आप सबके बता दी कि अवधेश प्रेमी के ये चौथा ऐसा गाना होगी जिनकी 100 मिलियन व्यू क्रॉस करी। जी आप सबके बता दी कि इससे पहले उनकर 3 गो गाना 100 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बा। जिनकी एगो गाना रहे दोनों इंडिकेटर, जिनकी 2 गो पार्ट में डाल गई रहे और दोनों जो पार्ट बाटे 100 मिलियन से अधिक बार उ गाना के सुन लेवल गई बा। एक और गाना बाटे जिनके नाम अभी नहीं बता सकत, वो भी 100 मिलियन क्रॉस कर गई बा और बहुत जल्द अब ये भी 100 मिलियन व्यू क्रॉस करे वाला बा। तब सब जाई पियर की फराक वाला गाना के अवधेश प्रेमी के ज़्यादा से ज़्यादा सुनी और जल्द से जल्द एकरा के भी 100 मिलियन के लिस्ट में एक भी नाम दर्ज करी। तो उम्मीद करता नहीं आज की दोनों खबर आप सबके अच्छा लागल होगी। तो कमेंट बॉक्स में आप सब जरूर बताएं कि कौन वीडियो आप सबके अच्छा लागल और कौन खबर आप सबके अच्छा लागल। फिर से मिला था नहीं, फिर से एक नए वीडियो के साथ। तब तक देखते रही टॉप 10 भोजपुरी। जय हिंद, वंदे मातरम।